सबरे कुल देवी है। कई रे आवड़ माता है, कई रे तनोट माता, कई रे संचा माता, कई रे भुआण माता, कई रे चामुंडा माता। अलग-अलग जाति रे वरण रे लारे अलग-अलग कुल री रक्षा करण वाली गुणी आदमी बतावे शक्ति हुवे, और शक्ति बिगर कुछ नहीं है। तो भोमियो जी महाराज री कुलदेवी, क्योंकि भोमियो जी महाराज भाटी वंश सूं है और भाटियां री कुलदेवी माँ आवड़ माता है। तो जिता भी भक्त विराजमान है, जका ने प्रार्थना है कि मातेश्री री जयकार सबने बोलनी है। बोलो कुलदेवी मात की। बहुत बहुत धन्यवाद। एक शक्ति तू सामदी भई, शक्ति तू समृद्धि भई, थारो अजब निरालो भेष। एक थारे आगे झुक गया देवी ब्रह्मा विष्णु महेश। देखो कितनी अच्छी बात है। शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो वेश। थारे आगे झुक गया ब्रह्मा और विष्णु महेश। सृष्टि रचावण वाला तीन ही मेन देवता है। बे भी शक्ति ने, मातेश्री ने, माँ ने मनाई है। क्योंकि आपां गांव में तो आज भी मर्यादा है, म्हारे भीख जी हरदम जागरण में किया करे है कि गांव में तो आज भी मर्यादा कायम है। आपरे कुल देवी रो पूछे तो ध्यान है, कोई के म्हारे नागणेची माता है, कोई के आवड़ माता है। हेरा में आले के ऑटोमेटिक ही जागण लागे। भीख जी एक जणे ने पूछ लियो भाई ने कि भाई बता थारी कुल देवी कुण है? वो कहे कुल देवी म्हारी मम्मी। मम्मी है तो बात में होई कमी। तो कुल देवी रो ध्यान होणो जरूरी है। अरे अच्छा घर हुवे, अच्छा संस्कार हुवे, जका ने ए बातां याद रहे सा। जद कवि लिखे, शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो वेश, थारे आगे झुक गया ब्रह्मा और विष्णु महेश। प्रथम शक्ति ने मनावणी जरूरी हुवे। आगे कवि लिखे, एक आवड़ तूठी भाटिया, एक आवड़ तूठी भाटिया, और वागी गारी गोड़ाण, श्री ब्राह्मण तूठी सिसोदिया, और माँ नागणेची राठौड़ा। तो आ छावली बड़ी पाटवी है और हर गावण आला गावे, म्हारी समाज रा में नी गावे ये छावली। हे सुर सत शिव रू शारदाए अवर। हो देवी थारे गणपत लगू थोरबा, हमारा ही स्वांगिया का, हमारा ही अवर पा। हे गणपत लगू देवी पा, हमारा ही। अरे ऊंचो थारो देवल देवी, ऊंचड़ो ए अवर। जगदम्बा मैया की, बोलो कुलदेवी मात की, बोलो भोमिया जी महाराज की। सबने बहुत बहुत धन्यवाद।